ईरान ऐं इसराइल जे विच में जेका जंग हले पई थी उन में अॻिराई कंहिं कई आहे उहा ॻाल्हि ॾिसण में अचे थी त इसराइल अॻिराई कई आहे। इहो त ठीकु थियो, पर ॿिन्ही मुल्कनि जा जेके अवाम आहिनि उहे रत जा ॻोढ़ा ॻाड़े रहिया। तबाही ॿिन्ही मुल्कनि जी थिए पई, इसराइल जी बि थिए पई ऐं ईरान जी बि थिए पई। इसराइल जा माण्हू तमामु ओछगाऊं ॾेई रड़ियूं करे दाहूं करे रहिया आहिनि। अहिड़ी तरह ईरान जा माण्हू बि ख़ुशि न आहिनि, उहे बि रत जा ॻोढ़ा ॻाड़नि था त अहिड़ी जंग न थिए। हाणे इन जंग में हिननि खे कंहिं लाथो आहे, कंहिं विधो आहे, इहा बि आलम अश्कार ॻाल्हि आहे। असांजे 1948 खां वठी जॾहिं ही इसराइल वजूद में आयो आहे ऐं इन खां अॻु में जेका सेकेंड वर्ल्ड वार ख़तमु थी, उन खां पोइ असांजी सॼी दुनिया जो जेको मालिक थियो आहे, जेको वॾे मां वॾो जेको दुनिया जो पाण खे फ़ने खान सम्झंदो, उहो आहे अमेरिका। ऐं अमेरिका सॼी दुनिया ते काहूं कयूं आहिनि, उन जूं रिपोर्टूं आयूं आहिनि त उन केतिरनि मुल्कनि खे कीअं तबाह कयो आहे। इहे रिपोर्टूं रोज़ु अचनि थियूं पियूं। सेकेंड वर्ल्ड वार खां पोइ जीअं त ईरान में शहनशाहत हुई, उहो ईरान जो शहनशाह जेको हो सो उहो घणे भाङे उन अमेरिका जे कमु ईंदो ऐं बल्कि उहो साम्राज नवाज़ माण्हू। उनखे ख़तमु करण लाइ, उन जी हुकूमत जो तख़्तो ऊंधो करण लाइ ईरान जे माण्हुनि तमामु घणियूं कोशिशूं कयूं थे, पर कामयाबु कोन थिए विया। नेठि ईरान जे माण्हुनि ऐं उते जे सियासी कारकुननि गॾिजी ऐं आलम सगोरनि वॾी जदोजहद करे शहनशाह ईरान जो तख़्तो ऊंधो कयो। उन खां पोइ जेका हुकूमत आई उहा अमेरिका जे मसइले में इहो त अमेरिका उन हुकूमत में कॾहिं ख़ुशि हुयो या कंहिं मामले में नाराज़ हो, इहे सभु ॻाल्हियूं हुयूं। पर उनखे इन ॻाल्हि जी सराही हुई त ईरान में बाल्शविक कामरेडनि जी हुकूमत कान आई आहे। मौली सगोरा आलम सगोरा हली हली ठहंदा, पर उहे आलम सगोरा हिन सां कोन ठहिया, कॾहिं कोन ठहिया। तन ॾींहंनि खां वठी अमेरिका ऐं ॿियूं साम्राजिक कुवतूं, ईरान उन्हनि जे अख जो कंडो थी रहियो। मुख़्तलिफ़ बहाननि सां मुख़्तलिफ़ क़िस्म जूं चढ़ायूं, कॾहिं पाड़ेसरी मुल्कनि जे हथां, कॾहिं पाण सिधो, कॾहिं इसराइल जे हथां, पर ईरान खे हुन सही नमूने सां टिवण ई कोन ॾिनो। पर ईरान उन जो मुक़ाबिलो कंदो रहियो, सफ़ारती लाॻापनि सां कंदो रहियो ऐं ईरान ते तमामु घणियूं पाबंदियूं लॻायूं हुयूं, पर ईरान किथे बि हथु कोन टंगियो। इहा ॻाल्हि शाहिद आहे त ईरान हथु कोन टंगियो। ईरान ते जेतिरियूं बि एम्बार्गोज़ लॻियूं, पाबंदियूं थियूं, पर उन पंहिंजे माण्हुनि मुड़सी करे पाण जो जियापो पाण जे हथनि में रखियो, कॾहिं बि हथु कोन टंगियो। हींअर के ॻाल्हियूं अहिड़ियूं थियूं आहिनि। असांजो हिकिड़ो सीनियर एंकर पर्सन आहे तलत हुसैन, उन हिकिड़ी ॻाल्हि कई आहे गुज़िरियल ॾींहुं त ईरान में अमेरिका ऐं ॿियूं कुवतूं चाहिनि थियूं त उते जी जेका आलम सगोरनि जी हुकूमत आहे उन जो सिर्फ़ु उन्हनि खे तब्दील कजे ऐं उन जो जेको सिस्टम आहे उहो कहिड़ो रहे, उहो उन जे बारे में का ॻाल्हि कान्हे। सिर्फ़ु जेको हींअर हुकूमती धुर आहे, रूलिंग जेका पार्टी आहे या रूलिंग जेको हींअर ग्रुप आहे, टीम आहे, उनखे हटाइजे। लाज़मी आहे रूलिंग टीम में सभु आलम सगोरा वेठा आहिनि, ॿिया त केरु कोन उन्हनि खे। असां चऊं था त अमेरिका जेकी ॻाल्हियूं करणु चाहे थो उनखे जवाबु ॾियण में ख़ाली ईरान न, पर हींअर दुनिया जूं ॿियूं कुवतूं बि थियूं आहिनि। मिसाल तौरु चाइना जो सदर ॿ टे ॾींहं अॻु में इहा ॻाल्हि कई त अमेरिका जेके ॻाल्हियूं चाहे थो, इहो लाज़मी न आहे त माण्हू उन ते हलनि या दुनिया जा मुल्क उन ते अमल कनि। ॿिए पासे चीन जे रूस में जेको सफ़ीर आहे उन हिकिड़ी लिस्ट ॾिनी आहे, डिघी लिस्ट आहे त सेकेंड वर्ल्ड वार खां पोइ ईरान अमेरिका केतिरनि मुल्कनि ते कीअं हमला कया, उहा लिस्ट ॾिनी अथसि। ऐं अमेरिका खे उन्हनि कसूरवार करार ॾिनो ऐं दुनिया खे हुननि ॿुधायो आहे त हीअ ॻाल्हियूं सभु नोट कयो त अमेरिका खे हाणे ज़रूरत न थिए जो कंहिं बि मुल्क ते हू चढ़ाई करे या पंहिंजे एजेंटनि हथां उन हुकुम जो ख़ात्मो कराए। हींअर इसराइल जो ऐं ईरान जो बि मसइलो इहो ई आहे। इसराइल जेको उते जे माण्हुनि सां ज़ुल्म थो करे, उहो बि असांखे ॾिसण में अचे थो। गज़ा जे मिसकिन ऐं मासूम ॿारनि ऐं मिसकिन माण्हुनि जे ख़िलाफ़ु जेके कात कुहाड़ा खयो वेठो आहे, उहा असां तव्हांजे अॻियां आहे। ऐं इन जो को न को नतीजो त निकिरणो आहे न। माण्हू केसिताईं इहे सूर सहंदा। दुनिया जा मिसाल अथव, जेके बि तबाहियूं आयूं उहे साम्राजी कुवतनि कयूं आहिनि। उन तबाहियुनि जो वरी आख़िर में जेको नतीजो निकिरे थो, जेको वियतनाम में थियो। वियतनाम ज़िंदा रहियो, ज़िंदाबाद।
ऐं अमरीकी साम्राज्य मुर्दाबाद। अमरीका भॼी वियो। जापान ते हिरोशिमा ते जेके नागासाकी ते जेके हुन बम उछलाया, उन जे नतीजो कहिड़ो निकितो त अमरीका खे सॼी दुनिया तनक़ीद निशान न पर फिठ लानत करे थी त अमरीकी साम्राज्य मुर्दाबाद। हींअर बि इहा ॻाल्हि आहे त हींअर ईरान इन ॾुखे वक़्त खां निकिरी ईंदो, असांजे मुल्क उन जी सपोर्ट कई आहे, उन जी हिमायत कई आहे। इवन उन जा पाड़ेसरी जेके मुल्क ॿिया बि आहिनि उन्हनि खे बि ॾुख थिए थो त ईरान ते ईअं बेदर्दी सां ऐं बेखंदो थी मारणु न ॾिबो। उन जी सपोर्ट में उन्हनि बयानबाज़ी त शुरू कई आहे। हली हली अॻिते हली उहे बि मदद कंदा ऐं ईरान फातह थींदो। असां चवंदा त ईरान जा अवाम ऐं इसराइल जा अवाम ॾुखनि में आहिनि, सूरनि में आहिनि। तंहिंजे करे जंग न थियणु खपे, जंग बंदि थियणु खपे ऐं ॿियूं आलमी क़ुवतूं हिन विच में पवनि त जीअं जंग खे टारिजे ऐं माण्हुनि खे शांती सां ऐं आराम सां रहणु ॾिनो वञे ऐं पंहिंजा कारोबार कनि, पंहिंजो तालीम पढ़नि। हा, तंहिंजे करे मां तव्हां दोस्तनि खे इहा आगाही थो ॾियां त अफ़वाहनि ते न हलिजे, हक़ीक़तूं ॾिसण में ईंदियूं आहिनि। मिसाल तौरु जेकॾहिं ईरान परेशान आहे त इसराइल बि परेशान आहे। तस्वीरूं अचनि थियूं त इसराइल जे जेको नेतनयाहू आहे उनखे त माण्हुनि सरे आम भरी बाज़ार में माण्हुनि बेइज़तियूं कयो अथसि, विढ़िया अथसि, पोइ तव्हांखे ॾिसण में ईंदो हूंदो। पर ईरान में ईअं न कोन थियो आहे। ईरान जा हुन चङा भला माण्हू पंहिंजे एजेंटनि जे हथां मख़बरी कराए माराया आहिनि। इहा ॻाल्हि थींदी आहे, पर हाणे ईरान उन ते कंट्रोल करे वियो आहे। पंहिंजा मुख़बर जेके बि हुयसि उहे सभु उन हथु करे छॾिया आहिनि। कुझु मारिजी विया आहिनि, कुझु जेके सो लिकी विया आहिनि, पर ईरान जी उन्हनि ते बि नज़र आहे। तंहिंजे करे असां पाकिस्तान जा माण्हू, असां समूरा माण्हू, सॼी दुनिया जा माण्हू अचो त इन साम्राज्य जेको हमिलो आहे इन ते त असां तनक़ीद कयूं ऐं असां इन समूरे ईरान दुश्मन माहौल जे ख़िलाफ़ु हिकु आवाज़ थी ईरान सां कुल्ह में मिलाए पियूं। सो दोस्तो, मुंहिंजी अॼु वीडियो इहा आहे। जेकॾहिं पसंदि अचे त लाइक कयो, सब्सक्राइब कयो ऐं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदो त तव्हांखे ॿियूं बि सुठियूं जेको आहे सो ॻाल्हियूं ॿुधण में ईंदियूं ऐं असां तव्हां सां गॾु हूंदासूं। तव्हांजी महिरबानी।